दिशा में भोला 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 कवना दिशा में भोला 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 रहेले। डीजे विकास रीगा सीतामढ़ी म्यूजिक बाय ऋषि राज RRT। कवना दिशा में भोला रहेले। हमके बता द गौरा माई कवना दिशा में भोला रहेले। कवना दिशा में भोला रहेले। हमके बता द गौरा माई कवना दिशा में भोला रहेले। कवना दिशा में भोला रहेले। पूर्व पश्चिम उत्तर की दक्षिण केहू ना हमरा से कहेले। हमके बता दी गौरा माई कवना दिशा में भोला रहेले। कवना दिशा में भोला रहेले। हमके बता दी गौरा माई कवना दिशा में भोला रहेले। कवना दिशा में भोला रहेले। रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादाना। कवना दिशा में भोला रहेले। नौ डिबिया तेल जरल कहीं ना नजर पड़ल देखे मनवा हरल बा। कितना दिन बीत गइल तैयो न परपित भइल चढ़ते सावन बमई बहरल बा। टूटत आशा न पूरी अभिलाषा अखिया मोर दुख कितना सहेले। इतने बता दी गौरा माई कवना दिशा में भोला रहेले। कवना दिशा में भोला रहेले। कवना दिशा में भोला कवना दिशा में भोला कवना दिशा में भोला रहेले। कवना दिशा में भोला रहेले। अजय बिहारी हो गइल बहारी हो कमदार चंदेश्वर भइल बेखाता। अजय बिहारी हो गइल बहारी हो कमदार चंदेश्वर भइल बेखाता। अशोकला बेला ई ना बुझेला जाता से गंगा कैसे बहेले। हमके बता दी गौरा माई कवना दिशा में भोला रहेले। कवना दिशा में भोला रहेले। RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादाना।